साले, मार, मार। बढ़िया। ये का जबरदस्त ट्रेलर हे रे। अबे चिरगा, अबे तोला एक ठन ट्रेलर भेजे हों बे ससुराल मूवी के, देख मस्त हे, एक नंबर वाला भेजे हों, देख मस्त हे। ए, देख, देख, देख। मोबाइल चला। ए, बाप रे बाप। हाँ, खुशी रहा बेटा। अरे, दिन भर मोबाइल। अरे सुन ना फूफू, हाँ। अरे अभी ससुराल मूवी के ट्रेलर आ हे एक ठन, छत्तीसगढ़ी पिक्चर। हाँ। काकर जानथस? हमर करण भैया के। अई, करण के बेटा के मूवी आए हे। मैं देखे ल जात हूँ रे। अरे रुक, अभी रुक, अरे रुक तो, अरे रुक तो वो, अरे सुन तो वो बात ला सुन ले, अभी ट्रेलर बस आए हे वो। कुछ ना रे बाबू मन, अरे, अरे। देखे ल जात हों मैं ह। कहाँ जात हस फूफू? तोरेच मूवी तो देखे ल जात हों बेटा। मोर मूवी ला? हव। अरे मोर कोन से मूवी ला देखे बर जात हस फूफू? अभी ट्रेलर ला देख के आत हों मैं तुरंत, इतना बढ़िया लगिस मोला, मैं तुरंत जात हों मूवी देखे ला। अरे फूफू, ते पहिली उतर, गाड़ी ले उतर। पहिली तो पाँव परत हों फूफू। अरे खुशी रहा बेटा, खुशी रहा। अउ जेन फिल्म के ट्रेलर ला तेहा यूट्यूब में देखे होबे ना? हाँ, हाँ, हाँ। वो फिल्म अभी लगे नहीं हे। काई त यूट्यूब में डाल दे होगा? अरे त यूट्यूब में डाल दे हन ना, ओकर ट्रेलर हवय, ओकर प्रचार प्रसार बर डाले हन। अच्छा, ट्रेलर। हाँ, ट्रेलर। मूवी आ गिस हे कि उत्ता धुर्रा निकले हों जा, सुंदर हर रोकत रिस मोला। नहीं, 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 मैं तोला बतात हूँ फूफू। हाँ। फिल्म हा 3 जनवरी के रिलीज होही। अच्छा, 3 जनवरी का आत हे। त लेन अभी लगवा देन मोला से देखे ल भाई से। अरे फूफू, फिल्म ऐसे थोड़ी रहिथे कि जब चाहे तब लग जाए। ओकर एक ठन डेट रहिथे, हमन रिलीजिंग के एक ठन डेट तय करे हन 3 जनवरी, अउ ओकर पूरा प्रचार प्रसार हो गए हवय, सब जगह सब झन ला बता दे हन कि 3 जनवरी के फिल्म लगत हे, त अब 3 जनवरी के लगही त ते देख लेबे। मतलब अगोरे लागही एकदम। बस अबे दू चार दिन के तो बात हे। ट्रेलर देख के इतना मजा आ गे, भारी मारे हस पिक्चर में तो। अब का करबे फूफू, हाँ। कोनो बदमाशी करथे त ओला मारे ल पड़थे ना। सही बात हे, हाँ। एकदम उसनेच करे के। अउ का हे कि आजकल जतका फिल्म बनत हे सब लव वाला, हाँ। प्यार मोहब्बत वाला बनत हे। कहूँ कहत रहे हों मैं, हाँ, जाने? त मैं हा का करे हों कि फिल्म ला थोड़ा सा हट के, हाँ। पारिवारिक फिल्म ला बनाए हों। पारिवारिक, वही कहा मैं वो खाली वो लवेच वाला ल देखे हम का तिग्गा। है त सुंदर बताइस तुमरे लायक हे फूफू, हाँ। ऐसे कह के पूरा पारिवारिक वाला। एकदम पारिवारिक पिक्चर हे। हाँ। अउ मैं एक बात अउ बोलहूँ, हाँ। ते अकेला झन जाबे। मैं नहीं जाऊँ, हाँ, इधर अभी तू उत्ता धुरम निकल के ते अकेला जात रहे, ते अपन साथ में फूफा ल घलो लेगबे। अरे फूफा ला कहाँ गा? ओकर चलत हे का अभी भी? हाँ, अभी तो घलो चालू हे का? अरे फूफा कब समझही? समझ में नहीं आथे। समझात समझात पागल हो गए हम का गा? हाँ, बने बोले। त एक काम करबे। हाँ। अगर फूफा कहूँ माते रही ना, हाँ। त ओला घर में धान देबे अउ ते आ जाबे, मोला फोन कर लेबे। हाँ, इच कहूँ कहत रहे हों। त मूवी में पूरा एकदम कॉमेडी, फाइटिंग सब हे कथे। बिल्कुल, फिल्म में कॉमेडी हे, फाइट हे, एक्शन हे, ड्रामा हे, ट्रेजेडी हे, प्यार मोहब्बत हे, पति पत्नी के प्रेम हे, पति पत्नी के जुदाई हे। हाँ। अउ एक बात बतात हूँ, हाँ। आजकल टिकटॉक के जमाना चलत हे, तोला मालूम हे कि नहीं? हाँ, हाँ, हाँ। त टिकटॉक में हमर फिल्म ससुराल के जम्मो गाना ह बहुत वायरल हो गे। अरे, बहुत बहुत बधाई, बहुत ऐसने मेहनत करत रहा, तरक्की करो, आशीर्वाद हे सब बेटा आपे मन के आशीर्वाद हे, हाँ, फूफू। आशीर्वाद रहा हे। हाँ, त जतिक झन देखत हव, कहीं कहि दे रहा हूँ, मला देखे अरे जाही। हाँ, ये मन भी तो देखत हवय ना। हाँ। त संगवारी हो, अवइया 3 जनवरी के, 3 जनवरी के सुरता राखे रहू। हमर नवा फिल्म आत हे, फिल्म के नाम हवय ससुराल। ससुराल। हाँ। त ससुराल फिल्म ला देखना हे। काय काय होथे सब हे ओमे ना गा। हाँ, जेकर बिहाव हो गे हे ओमन तो देखबेच करही। हाँ। काबर के ओमन ला तो ससुराल से बहुत प्यार रहिथे ना। हाँ, हाँ। लेकिन जेकर बिहाव नहीं होए हे ओहू मन देखू। ससुराल कौन से चिड़िया के नाम हे, फिल्म देखू त आप मन ला समझ में आ जाही। हाँ। त सब झन जाहू, सब झन ला झारा झारा नेवता हे। हाँ। अवइया 3 जनवरी 2020 के। हाँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। त ले ना मोला घर छोड़ देन चल। ऐसे का? हाँ, चला नहीं सकत। हाँ, चल। ससुराल वो, ससुराल वो, ससुराल वो, ससुराल वो। आजा मोर तीर मा रानी, तोर घर ला बनाहूँ ससुराल वो। आजा मोर तीर मा रानी, तोर घर ला बनाहूँ ससुराल वो। हाँ, मैं गुरतुर तोर बानी, मिरगिन कस हवय तोरे चाल वो।